हू मानू मुसलमान थिया हुआ तहकीक करे, जुस्तजू करे, जाखोड़ करे, तंहिंजे करे शौक़ जागियो। अल्लाह जे नबी चयो आहे त जन्नती आहे। ॾिसो आहे केरु? कि आवाज़ जे पुठियां वियासीं, विच में हिकिड़ो जबल अची वियो, जबल खे लंघे किरास करे जॾहिं ॿिए तरफ़ पहुतासूं फइज़ा हुवा राई ग़नमिन। अल्लाह अकबर। को बादशाह कोन हो, को वज़ीर कोन हो, हिकिड़ो बकराड़ हो जेको बकरियूं चारे रहियो हो। अल्लाह जे नबी उन लाइ गवाही ॾिनी त जन्नती आहे। या दीन इस्लाम, या तौहीद, या तौहीद जी बरकत। हिकिड़ो बकरार जेकॾहिं अल्लाह जी तौहीद खे मञे थो जन्नती आहे। ॿिए तरफ़ बादशाह हुजे, आला तालीम याफ़्ता हुजे, शिरक में, बिदअत में, इल्हाद में ग़र्क़ आहे, उनजो ठिकाणो जहन्नम आहे। जेको रब खे नथो सुञाणे, मुंहिंजो जुमिलो यादि रखिजो, काइनात में उन खां बदतरीन को इंसान कोन्हे। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनु दुखुलू फिस्सिल्मि काफ़ा वला तत्तबिउ खुतुवातिश शैतान इन्नहु लकुम अदुव्वुम मुबीन। रब्बिश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। सही बुखारी ऐं सही मुस्लिम जे अंदर हिकु हदीस आहे जंहिंजो रावी सैयदुना अबू हुरैरा रज़ी अल्लाहु अन्हु आहे। वाज़े रहे त उहा हदीस जंहिंखे इमाम बुखारी ऐं इमाम मुस्लिम ॿई रिवायत कनि, उनखे मुत्तफ़क़ुन अलैहि चइबो आहे। ऐं इन ई हदीस जो दर्जो मुहद्दिसीन जे नज़दीक क़ुरान करीम खां पोइ आहे। उहा हदीस जंहिंखे इमाम बुखारी ऐं इमाम मुस्लिम ॿई रिवायत कनि, त हिन हदीस खे इमाम बुखारी बि रिवायत कयो आहे ऐं इमाम मुस्लिम बि रिवायत कयो आहे। हदीस जा लफ़्ज़ अन अबी हुरैरत रज़ी अल्लाहु अन्हु। सैयदुना अबू हुरैरा रज़ी अल्लाहु अन्हु खां रिवायत आहे, अता आराबियुन इलन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। त पाण सगोरा सहाबा किराम जी मजलिस में वेठल आहिनि, हिकिड़ो आराबी हली आयो। आराबी उनखे चइबो आहे जेके शहर खां दूर ॿारहड़ी में ॻोठनि में रहंदड़ हुजनि, जिनखे बदू बि चइबो आहे, जेके दुनियावी तालीम खां दूर, शहरनि खां परे ऐं जंग में या ॻोठ में रहंदड़ हुजनि। ही आराबी हली आयो अल्लाह जे प्यारे पैगंबर वटि। अचण खां पोइ उन माण्हू हिकिड़ो सुवाल कयो, ऐं इहा बि तव्हांखे ॻाल्हि ॿुधाईंदो हलां, सही बुखारी जे अंदर ई रिवायत मौजूद आहे त बाज़ औकात जॾहिं को माण्हू ॿाहिरां ईंदो हो अल्लाह जे प्यारे पैगंबर सां मुलाक़ात जे लाइ, तो सुवाल कंदो अय्युकुम मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अवां मां
मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कहिड़ो आहे। अल्लाह अकबर। इहो वॾो सबूत ऐं दलील आहे त अल्लाह जो आख़िरी ऐं प्यारो पैगंबर, औलाद आदम जो सरदार, रहमतुल लिल आलमीन पाण एतिरा सादा हुआ जो अचण वारे माण्हू खे ख़बर कोन पवंदी हुई त अल्लाह जो नबी हिननि मां कहिड़ो आहे। ऐं चवंदो आहियां अॼुकल्ह जहिड़ो तेड़ो पीर अचण वारे खे ख़बर पइजी वेंदी त ही पीर साहब आहे। मथे वेठल हूंदो, केतिरा मुरीद हथ ॿधी साम्हूं बीठल हूंदा, के बदनसीब अहिड़ा बि हूंदा जेके सजदो कंदड़ हूंदा, पेरनि ते किरियल हूंदा। अचण वारो हर माण्हू सम्झी वेंदो त ही पीर साहब आहे। ऐं होॾां का मामूली हस्ती आहे। अल्लाह जे बाननि में सभ खां अफ़ज़ल सैयदुल मुरसलीन, पैगंबरनि जो सरदार, औलाद आदम जो सरदार, पर अचण वारे खे ख़बर कोन थी पवे त अल्लाह जो प्यारो पैगंबर हिननि मां कहिड़ो आहे। एतिरा सादगी पसंद। ही माण्हू दाख़िल थियो ऐं दाख़िल थियण खां पोइ हिन माण्हू सिर्फ़ हिकु सुवाल कयो। आउं चवंदो आहियां उन दौर जा आराबी, उन्हनि जी सोच ॾिसो, फ़हम ॾिसो, ऐं हिन दौर जा बाज़ नाम निहाद तालीम याफ़्ता उन्हनि जी सोच ऐं फ़हम ॾिसो। केतिरा नाम निहाद तालीम याफ़्ता आहिनि जेके फज़ूल सुवाल कंदा आहिनि, जिन जो इंसानी ज़िंदगी सां, अमली ज़िंदगी सां को ताल्लुक़ न हूंदो आहे, अक़ीदे सां को ताल्लुक़ न हूंदो आहे। न उन्हनि जो सुवाल क़ब्र में थींदो, न उन्हनि जो सुवाल उन्हनि जे बारे में क़यामत ॾींहुं थींदो, पर उहे सुवाल फज़ूल कंदा आहिनि महज़ इन जे लाइ त के आलिम खे परेशान कयो वञे, लाजवाब कयो वञे, ज़हनी अयाशी जे लाइ। पर उन दौर जो हिकिड़ो आराबी, उनजी सोच, उनजी सम्झ, उनजो फ़हम ॾिसो। हुन सुवाल हिकिड़ो ई कयो आहे, पर आउं यकीन सां चवां थो काइनात में इन खां मथे अहम सुवाल आहे ई कोन। हुन कहिड़ो सुवाल कयो? दुल्लनी अला अमलिन इज़ा अमिलतुहु दखलतुल जन्नह। ऐ मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मूंखे को अहिड़ो सुवाल ॿुधायो, अहिड़ो को अमल ॿुधायो जंहिं अमल जे करण सां आउं जन्नत में दाख़िल थी वञा, जेको अमल मूंखे जन्नत में पहुचाए। आहे आराबी, पर उनखे बि मालूम आहे त सभ खां वॾी कामयाबी आहे जन्नत में पहुचणु। क़ुरान में अल्लाह ताला फरमायो आहे न, ज़ालिकल फौज़ुल अज़ीम, इहा सभ खां वॾी कामयाबी आहे जो इंसान जन्नत में पहुची वञे। दुनिया में रहंदे सभु अयाशी या सामान हुजनि, उहिदा हुजनि, दौलतूं हुजनि, ज़मीन हुजे, पर जेकॾहिं क़यामत ते ॾींहुं जहन्नम में दाख़िल थिए, मूंखे ॿुधायो इहे शयूं उनखे कुझु फ़ाइदो ॾींदियूं? पर हिकिड़ो मिस्कीन माण्हू गुरबत में ज़िंदगी गुज़ारे थो, बीमारियुनि में ज़िंदगी गुज़ारे थो, माली परेशानियूं बि आहिनि, घरू परेशानियूं बि आहिनि, पर क़यामत ते ॾींहुं जन्नत में दाख़िल कयो वञे थो, उनखे दुनिया जूं इहे तकलीफ़ूं यादि ई कोन रहंदियूं। हदीस सही बुखारी जी पाण सोगरा फरमाइनि था त हिकिड़ो माण्हू जे दुनिया जी ज़िंदगी ऐश में गुज़ारी हूंदी,
उनखे जहन्नम जा हिकिड़ी टुबी ॾियारबी, फेरो ॾियारबो। पुछो वेंदो ॾे ख़बर दुनिया में कॾहिं तो को ऐश ॾिठो? चवंदो मुंहिंजा रब दुनिया जे अंदरि मूंखे कॾहिं बि ऐश या मज़ो कोन मिलियो, सिर्फ़ जहन्नम हिकिड़ी टुबी ॾियारण सां। वरी हिकिड़ो अहिड़ो मोमिन जे दुनिया जी ज़िंदगी तकलीफ़ुनि में गुज़ारी हूंदी, मलाइक उनखे जन्नत में जा फेरो ॾियारींदा। पुछो वेंदो ॾे ख़बर तो दुनिया में का तकलीफ़ ॾिठी? चवंदो मुंहिंजा रब मूं का तकलीफ़ कोन ॾिठी, त इहा जन्नत ऐं उन जी ज़िंदगी हमेशा जी ज़िंदगी आहे। हिते पाण जी ज़िंदगी आरज़ी आहे, 100 साल बि ॼमार थी वञे पर उनखे यकीन आहे त मौत ईंदो। लेकिन जन्नत जी ज़िंदगी उहा आहे जेका कॾहिं ख़त्म कोन थींदी, ऐं जहन्नम जी ज़िंदगी बि उहा आहे जेका कॾहिं ख़त्म कोन थींदी। ॿई ज़िंदगियूं हमेशा जे लाइ आहे। ऐं अल्लाह जे रसूल फरमायो, जन्नत जो ज़िक्र कंदे पाण फरमाईंदा मौज़िउ सौतिन फिल जन्नत खैरुम मिन दुनिया व मा फीहा। सही बुखारी हदीस आहे, पाण फरमाइनि था जे कॾहिं के माण्हू खे जन्नत में एतिरी जाइ मिली वञे जेतिरी जाइ ते फटको रखबो आहे, चाबको रखबो आहे, या सम्झाणी ख़ातिर चवां त लठ रखबी आहे, एतिरी जगह मिली वञे जन्नत में, पाण सोगरा फरमाइनि था दुनिया ऐं दुनिया जे अंदरि जेकी कुझु आहे उन खां एतिरी जाइ अफ़ज़ल आहे। इन जो पस मंज़र आहे, हदीस जो पस मंज़र कहिड़ो? अरब जॾहिं सफ़र कंदा हुआ, राति जो कंहिं जाइ ते पड़ाव कंदा हुआ, तरसी पवंदा हुआ, को माण्हू वियो क़ज़ाए हाजत लाइ, को वियो पेशाब करण जे लाइ, को माण्हू कंहिं ॿी ज़रूरत सां रवानो थी वियो, जंहिं जॻह ते उनखे सुम्हण जो इरादो हूंदो उते पंहिंजो फटको रखी वेंदो। जीअं हिन दौर जे अंदरि को माण्हू बस में सफ़र करे थो, सीट ते कपिड़ो रखी वेंदो आहे त ही जॻह मुंहिंजे लाइ रिज़र्व हुजे, को ॿियो कब्ज़ो न करे। त उन ज़माने में उते फटको रखी वेंदा हुआ, कोड़ो रखी वेंदा हुआ, तां त जॾहिं मोटी अचां इन ई जॻह ते आऊं आराम करियां। अल्लाह जे नबी उहो मिसाल ॾिनो। एतिरी जाइ जेकॾहिं मिली वञे चंद फुट में जी, पाण फरमाइनि था दुनिया ऐं दुनिया जे अंदरि जेके नेमतूं आहिनि तंहिंखां इहा जाइ अफ़ज़ल आहे। मालूम थियो दुनिया जो जन्नत सां मुक़ाबिलो थी सघे ई कोन थो। तंहिंजे करे आराबी अनपढ़ियल माण्हू, ॿारहाड़ी जो माण्हू सुवाल कहिड़ो करे थो, अल्लाह जा रसूल मूंखे अहिड़ो को अमल ॿुधायो जंहिंजे करण सां आऊं जन्नत में दाख़िल थी वञा। अल्लाह अकबर। अल्लाह जे प्यारे पैगंबर ते 4 अमल ॿुधाया, 4 अमल। हर मुसलमान गौर सां ॿुधे, छो त इहो जन्नत जो रस्तो ॿुधाइण वारो केरु आहे? मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। पाण फरमाइनि था पहिरियों नुक़्तो ताबुदुल्लाह वला तुशरिकू बिही शैआ। दीन इस्लाम जो बुनियाद। पाण फरमाइनि था हिकु अल्लाह जी इबादत कर ऐं अल्लाह जी इबादत में कंहिं बि शइ खे शरीक न कर। असां वटि आम तौर ते कि मौलवी हज़रात तौहीद बयान कंदा आहिनि, सिर्फ़ तौहीद रुबूबियत। अल्लाह ख़ालिक आहे, मालिक आहे, उन जूं नेमतूं आहिनि, अल्लाह जा बानो। इन ई तौहीद खे मके जा मुशरिक बि तस्लीम कंदा हुआ, इनकारी कोन हुआ। खोलियो क़ुरान, उन्हनि खां पुछियो वियो अव्हां जे कननि अखियुनि जो मालिक केरु आहे? काइनाती तदबीर केरु थो करे? बरसात केरु थो वसाए? ज़मीन जो आसमान जो मालिक केरु आहे? मके जा मुशरिक बि चवंदा हिकु अल्लाह। अल्लाह जा मुनकिर कोन हुआ, अल्लाह सां गॾु ॿियनि खे शरीक करण वारा हुआ। त तौहीद सिर्फ़ तौहीद रुबूबियत जो नालो कोन्हे। जेसि ताईं मुंहिंजो नुक़्तो यादि रखो,
शिरक जो रद्द नथो कयो वञे तेस ताईं तौहीद बयान करण जो फ़ाइदो ई कोन्हे। कॾहिं कलमे ते गौर करियो न, ला इलाहा इल्लल्लाह छा माना आहे? को इलाह कोन्हे, को इबादत ते लाइक़ कोन्हे, को हकीकी माबूद न आहे मगर हिकु अल्लाह। पहिरीं नफ़ी आहे, पहिरीं इनकार आहे। फमन यकफुर बित्तागूत व युमिन बिल्लाह, सूरह अल-बकरा में फरमाई जे तागूत जो इनकार कयो ऐं अल्लाह ते ईमान आंदो, पहिरीं तागूत जो कुफर आहे, तंहिंखां पोइ अल्लाह ते ईमान आहे। हिते बि आई ॻाल्हि कई वई त अल्लाह खां सवाइ को माबूद न आहे। पहिरीं सभिनी कूड़नि माबूदनि जो इनकार, उन खां पोइ अल्लाह ताला जो इकरार। तंहिंजे करे तौहीद जेको बयान करणु चाहे थो शिरक जो रद्द करणो पवंदो। नथो करे माण्हुनि खे राज़ी करण वारो आहे, नथो करे क़ुरान हदीस जे फाम खां थिड़ियल आहे। शिरक जो रद्द कबो, भले माण्हू नाराज़ थी वञनि परवाह न आहे, अलाह ऐलान रद्द कबो। अल्लाह जे नबी छा फरमायो? हिकु अल्लाह जी इबादत ऐं उन सां गॾु कंहिं बि शइ खे शयन न केराए। अरबी ग्रामर मुताबिक़ आम आहे, चाहे कबर हुजे, जीअरो इंसान हुजे, मोयल इंसान हुजे, मलाइक हुजे, को झंडो हुजे, को पत्थर हुजे, को वण हुजे, का बि शइ, को जानवर हुजे, का बि शइ अल्लाह सां शरीक न आहे कंदी। इहो सभ खां बुनियादी रस्तो जन्नत जो। हिकिड़ो माण्हू सॼी ज़िंदगी नमाज़ूं पढ़े, तहज्जुद पढ़े, ज़कात अदा करे, सदकात ॾे, हर साल वञी उमरा करे, हज करे, रमज़ान जा रोज़ा रखे, नफ़ली रोज़ा रखे, पर जेकॾहिं शिरक अची वियो, ये हड़ जा हड़ अमल तबाह आहिनि, उन माण्हू जो अबदी ठिकाणो जहन्नम। कॾहिं जन्नत में कोन वेंदो। ऐं कॾहिं क़ुरान ते पढ़ो तर्जुमे सां, हर पैगंबर सभ खां पहिरीं अल्लाह जी तौहीद बयान कई आहे, शिरक जो रद्द कयो आहे। शिरक जो रद्द न कनि हा, सिर्फ़ ॿुधाईंदा त अल्लाह जेको सो माना अकेलो इबादत जो हक़दार आहे, त काफ़िर क़त्ल कोन कंदा। केतिरा अंबिया क़त्ल कया विया, केतिरनि खे ॾेह नेकाली ॾिनी वई, केतिरनि खे पत्थर हया विया, बाहि में उछलायो वियो। छो? उन्हनि पैगंबरनि कूड़नि ख़ुदानि जो इनकार कयो, जेके कूड़ा माबूद आहिनि। को बि चिड़ी पई, लेकिन अंबिया किराम कॾहिं तौहीद बयान करण में नरमी नाहे कई। मुंहिंजो नुक़्तो यादि रखिजो, जे ॾींहुं तौहीद बयान करण में नरमी कई वई, फितना पैदा थी वेंदा हुआ। अल्लाह जे रसूल सभ खां पहिरियों नुक़्तो इहो ॿुधायो आहे, जन्नत में दाख़िला जो हिकु अल्लाह जी इबादत, कंहिं शइ खे शरीक न आहे करणो। ऐं बिशारत बि आहे, पाण फरमाइनि था, मम्मात ला युशरिकु बिल्लाहि शैअन दख़लल जन्नह। जेको माण्हू इन हाल में मरी वियो जो अल्लाह सां कंहिं शइ खे शरीक न कयाई, जन्नत में दाख़िल थी। वरी फरमाइनि था, मम्मात युशरिकु बिल्लाहि शैअन दख़लल नार। जेको माण्हू इन हाल में मरी वियो जो अल्लाह सां गॾु कंहिंखे शरीक कंदो हो, उहो जहन्नम में दाख़िल थी। शरीक न कयाई जन्नत, शरीक कयाई त जहन्नम। ऐं तव्हां ॾिसो क़ुरान करीम जे अंदरि आख़िरी सिपारो अल्लाह ताला सभ खां बदतरीन मखलूक कंहिंखे चयो आहे। इहो इंतहाई अहम सुवाल आहे न। अल्लाह जी मखलूक बेशुमार आहे। वमा यअलमु जुनूद रब्बिक इल्ला हू। फरमाई, तव्हांजे रब जा लश्कर केतिरा आहिनि, अल्लाह खां सवाइ को बि नथो ॼाणे। केतिरे तादाद में पखी आहिनि, को ॼाणे थो। केतिरे तादाद में जानवर आहिनि, को ॼाणे थो। दुनिया में वण केतिरा आहिनि, कंहिंखे ख़बर आहे। दुनिया में माकोड़ियूं केतिरियूं आहिनि, को ॻणे सघे थो। फरमाई, तुंहिंजे रब जा लश्कर केतिरा आहिनि, अल्लाह खां सवाइ को नथो ॼाणे। अल्लाह ई ॼाणे थो। पर अल्लाह जी समूरी मखलूक जे अंदरि बदतरीन मखलूक केरु आहे, सभ खां बुछड़ी मखलूक केरु आहे। थी सघे थो को पंहिंजी सोच मुताबिक़ चवे सूअर, कुतो या कंहिं
बे जानवर या शइ जो नालो वठे त अदा ईअं न आहे। कुत्तो नजस आहे, हराम आहे, पर मुशरिक कोन्हे। सूअर हराम आहे, मुशरिक कोन्हे। अल्लाह जी मखलूक में सिर्फ़ ब मखलूकात अहिड़ियूं आहिनि जेके मुशरिक थी सघनि थियूं, हिकु इंसान, ॿियो जिन। छो त इन्हनि खे इख्तियार मिलियल आहे, बाक़ी समूरी मखलूक उनखे इख्तियार कोन्हे, उनखे हर सूरत में अल्लाह जी इबादत करणी आहे। हाणे रब्बुल आलमीन कंहिंखे सभ खां बदतरीन चयो? सूरह अल बय्यना फरमाया इन्नल लज़ीन कफरू मिन अहलिल किताब वल मुशरिकीन फी नारे जहन्नम खालिदीन फीहा उलाइकुम शर्रुल बरिय्यह। अल्लाह ताला फरमाए तो बेशक जिन कुफर कयो अहले किताब में जा ऐं जेके मुशरिक आहिनि अल्लाह जी मखलूक में सभ खां बदतरीन आहिनि। रब मुशरिक खे बदतरीन करार ॾिनो। भले बहितरीन कपड़ा पाए, खुशबू लगाए, वॾा उहिदा हुजनि, अरबे रुपयनि जी मिल्कियत हुजे, 1000 एकड़ ज़मीन हुजे, लेकिन अल्लाह जे नज़दीक बदतरीन आहे जेकॾहिं मुशरिक आहे। ऐं उनजे मुक़ाबले में हिकिड़ो माण्हू फाटल कपड़ा, मिस्कीन आहे, ग़रीब आहे, पर मुवहिद आहे, अल्लाह जे नज़दीक उनजी इज़त छा आहे? रब जे नज़दीक उनजी इज़त छा आहे? पाण सुगरा फरमाइनि था, हिकु दफ़े सहाबा सां गॾु सफ़र में आहिनि, सही बुखारी जी रिवायत आहे। तेसि ताईं अल्लाह जे नबी अज़ान जो आवाज़ ॿुधो त को माण्हू चवे पियो परे खां अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर। अल्लाह सभ खां वॾो आहे, अल्लाह सभ खां वॾो आहे। सहाबा उनखे ॾिसनि कोन पिया, नज़र कोन पियो अचे, अल्लाह जे रसूल खे बि नज़र कोन पियो अचे, पर पाण फरमाइनि था अलल फितरा, इहो माण्हू फितरत ते क़ाइम आहे, जेको चवे थो अल्लाह सभ खां वॾो आहे, उन खां मथे वॾो को बि कोन्हे। वरी उहो माण्हू चवे थो अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, ऐं शाहिदी ॾियां थो अल्लाह खां सवाइ को हक़ीक़ी माबूद न आहे, को इबादत ते लाइक़ न आहे। अज़ान पियो ॾे, जॾहिं इन्हनि लफ़्ज़नि ते पए थो अल्लाह जे नबी गवाही ॾिनी, ऐं प्यारो पैगंबर गवाही ॾे पंहिंजी मर्ज़ी सां न, अल्लाह जी वही जे तहत। पाण फरमाईंदा दख़लतल जन्नह, ऐं अल्लाह जी तौहीदी गवाही ॾियण वारा तूं जन्नत में दाख़िल थी वएं, जन्नत में दाख़िल थी वएं। अञा थियो कोन्हे, पर ॻाल्हि यकीनी आहे, ॻाल्हि यकीनी आहे। अरबी ग्रामर जो क़ाइदो आहे, जॾहिं मुस्तक़बिल जे लाइ माज़ी जो सीगो अचे, माना उहा शइ यकीनी आहे, ज़रूर थींदी। ॾिसो जी आउं तव्हांखे चवां बाबा सुभाणे छा थींदो, पाण ख़बर कोन्हे, पर कल जेकी कुझु थी चुको आहे पाण सभिनी खे ख़बर आहे। काल जेकी कुझु थी चुको आहे पाण सभिनी खे ख़बर आहे, छो त शइ थी चुकी, त माज़ी जे बारे में शक कोन हूंदो आहे। हिते माज़ी जो सीगो इस्तेमालु थियो, दख़लतल जन्नह, तूं जन्नत में दाख़िल थी वएं। सहाबा किराम चवंदा असांखे शौक़ जाॻियो, ही माण्हू आहे केरु जंहिंजे बारे में अल्लाह जे नबी गवाही ॾिनी आहे त जन्नती आहे? छो त उन्हनि खे तड़प हूंदी हुई दीन जी। असां वांगुरु कोन हुआ जो मां जे पेटां पैदा थिया आहियूं, मुसलमान थी, को दर्द कोन्हे, मज़े सां अचूं था जुमे जे ॾींहुं, जॾहिं टाइम मिले थो जुमो निमाज़ अदा करण जे लाइ। ख़बर बि आहे त हिन टाइम ते ख़ुतबो शुरू थींदो, उन खां पोइ अल्लाह कारोबार खे हराम करार ॾिनो आहे। या अय्युहल्लज़ीना आमनू इज़ा नूदिय लिस्सलाति मिन यौमिल जुमुअति फस्अउ इला ज़िक्रिल्लाह व ज़रुल बैअ। ईमान वारो जॾहिं जुमे जे ॾींहुं सॼो वञे, अज़ान ॾिनी वञे, तकड़ करियो अल्लाह जे ज़िक्र जे लाइ, पंहिंजा कारोबार छॾे ॾियो। उलमा हितां नुक़्तो कढियो आहे त अज़ान अचण खां पोइ कारोबार हराम आहे, छो त अल्लाह हुकम ॾिनो आहे व ज़रुल बैअ, पंहिंजो कारोबार छॾे ॾियो, हलिया अचो अल्लाह जे घर में। असांजी परवाही कोन्हे, छो त पैदाइशी मुसलमान आहियूं न। हू माण्हू मुसलमान थिया हुआ तहक़ीक़ करे, जुस्तजू करे, जाखोड़ करे, तंहिंजे करे
शौक़ जागियो। अल्लाह जे नबी चयो आहे त जन्नती आहे। ॾिसो आहे केरु? कि आवाज़ जे पुठियां वियासीं, विच में हिकिड़ो जबल अची वियो, जबल खे लंघे किरास करे जॾहिं ॿिए तरफ़ पहुतासूं फ़इज़ा हुव राई ग़नमिन। अल्लाह अकबर। को बादशाह कोन हो, को वज़ीर कोन हो, हिकिड़ो बकराड़ हो जेको बकरियूं चारे रहियो हो। अल्लाह जे नबी उन लाइ गवाही ॾिनी त जन्नती आहे। या दीन इस्लाम या तौहीद, या तौहीद जी बरकत। हिकिड़ो बकरार जेकॾहिं अल्लाह जी तौहीद खे मञे थो जन्नती आहे। ॿिए तरफ़ बादशाह हुजे, आला तालीम याफ़्ता हुजे, शिरक में, बिदअत में, इल्हाद में ग़र्क़ आहे, उनजो ठिकाणो जहन्नम आहे। जेको रब खे नथो सुञाणे, मुंहिंजो जुमिलो यादि रखिजो, काइनात में उन खां बदतरीन को इंसान कोन्हे। बदतरीन। कॾहिं भेट त करियो, ही कुतो हराम जानवर आहे। 5-7 ॾींहं उनखे रुगो मानी खारायो, पंहिंजे मोहसिन खे सुञाणंदो आहे। घरां निकिरंदो, पुछ लोॾे अची तव्हांजा पेर चटींदो। असां तजुर्बा कया आहिनि, इंतज़ार बीठो हूंदो आहे त हाणे मुंहिंजो मोहसिन घर खां ॿाहिरि निकिरंदो। ही 7 ॾींहं तव्हांखे उनखे मानी खाराई आहे। ऐं रब्बुल आलमीन तुंहिंजी 80 साल उमिरि अची ॾाढी थी चुकी। रब तुंहिंजो ख़ालिक बि आहे, मालिक बि आहे, राज़िक बि आहे, हर नेमत ॾियण वारो बि आहे। उन रब खे तो कोन सुञातो ज़ालिम। हू कुतो सुञाणे थो त ही मुंहिंजो मोहसिन आहे, ही मुंहिंजो धणी आहे। मुशरिक कुते खां बिछड़ो आहे, छो त कुतो पंहिंजे धणी खे, मोहसिन खे सुञाणे थो। मुशरिक पंहिंजे मोहसिन हक़ीक़ी खे नथो सुञाणे। अल्लाह जे रसूल फरमायो, हिकु अल्लाह जी इबादत, कंहिं शइ खे शरीक न आहे करणो। ही गिची में जेके तावीज़ ॿधो था न, इहो बि शिरक आहे। धागा ॿधण बि शिरक आहे। सैयदना अब्दुल्लाह बिन मसूद पंहिंजी घरवारी जे गिची में धागो ॾिठो, छा चयाईं? अंतुम आलु अब्दुल्लाह लअग़नियाउ अन शिरक। सैयद ईसा ऐं अब्दुल्लाह जी ज़ाल, तोखे शिरक जी ज़रूरत नाहे। माना इब्न मसूद धागे खे शिरक चयो। अल्लाह जे नबी फरमायो, मन ताल्लक तमीमतन फ़क़द अशरक। जे तमीमा लटकायो उन शिरक कयो। जेके अरबी उर्दू लुगात आहिनि, उन्हनि तमीमतुनि जे साम्हूं लिखियो तावीज़। ऐं अरबी लुगात अंदरि अचे थो, जेकॾहिं को माण्हू कोॾी ॿधे थो, सिप ॿधे थो, मणिया ॿधे थो, तिन मां मूंखे फ़ाइदो थींदो, बीमारी दूर थींदी, उहो माण्हू शिरक करे थो। का बि शइ लटकाए थो, माना जो अल्लाह ते ईमान सही कोन्हे। हू सम्झे थो थी तावीज़, ही पत्थर, ही मणिया, ही सिप, ही कोड मूंखे तकलीफ़ खां बचाईंदा ऐं मुंहिंजे लाइ आसानियूं पैदा कंदा। माना शिरक में ग़र्क़ आहे। हत्ता के सुवण करण। अल्लाह जे नबी छा फरमायो? अतियारतो शिरकुन, सुवण करण शिरक आहे। अॼु अनारे जो ॾींहुं आहे, उतर सफ़र कोन कबो। अॼु फलाणे जो मुंहुं ॾिठो अथमि, कमु कोन थींदो। अॼु रस्ते तां ॿिली लंघे वई, कमु कोन थींदो। अॼु घर ते कांग वेठो आहे, माण्हू मरंदो। अॼु चिबड़ो ॾिठो अथमि, नुक़सान थींदो। इहो सभु जाहिलाना रस्मूं आहिनि, सभु शिरकिया अक़ीदा आहिनि। अल्लाह जी मखलूक आहे। जिते चाहे वे, चिबड़ो हुजे, कांग हुजे, कहिड़ो फ़र्क़ु थो पवे? कंहिं चयो आहे तव्हांखे ते ख़राब पखी आहिनि या इन्हनि सां नुक़सान थींदो आहे? हदीस जे अंदरि सैयदना अब्दुल्लाह बिन अब्बास हिकिड़े माण्हू सां गॾु वञे पियो। वञनि पिया, तेसि ओचितो झाड़ियुनि मंझां वणनि मां हिकिड़ो पखी निकितो ऐं साॼे तरफ़ उॾामी रवानो थी वियो। हुन अमरा चयो, ख़ैर ख़ैर, भलाई आहे भलाई आहे। जो खाॿे तरफ़ कोन वियो, साॼे तरफ़ वियो। सैयदना अब्दुल्लाह बिन अब्बास चयो, ला ख़ैर वला शर, न की ख़ैर आहे न की शर आहे। पखी जी मर्ज़ी आहे, चाहे साॼे तरफ़ वञे चाहे खाॿे तरफ़ वञे। इन सां ख़ैर ऐं शर जो कहिड़ो तालुक़ आहे? अॼु असां मुस्लमान वहम परस्ती शिरक जे अंदरि ग़र्क़ कयूं। ऐं यादि रखो मुंहिंजो नुक़्तो, इन जे करे अल्लाह जी मदद खां महरूम आहियूं। असांजो तादाद घटि कोन्हे, हथियारनि जे मामले में पोइ ते कोन आहियूं। एटम बम आहे, फ़ौजूं बि आहिनि, लेकिन असांजा अक़ीदा कमज़ोर थी चुका आहिनि। तौहीद असांजी कमज़ोर आहे।
जॾहिं तौहीद में इंसान कमज़ोर थी वञे अल्लाह जी मदद खां महरूम थी वेंदो। उहो वाक़ियो यादि कोन्हे, जंग उहद में शुरू में मुसलमाननि खे सख़्तु नुक़सान पए थो, सहाबा शहीद थी विया, केतिरा ज़ख़्मी थिया, काफ़िर थोरी देर जे लाइ ग़ालिब अची विया। अबू सुफ़ियान जेको उन ज़माने जे अंदरि अञा काफ़िर हो, बाद में मुसलमान थियो, जबल उहद मथे चढ़े थो, ॾिसे थो मुसलमान त नज़र ई कोन पिया अचनि। चए थो सही बुखारी जी रिवायत, अफ़िल क़ौम मुहम्मदुन, मुसलमानो तव्हांजे अंदरि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मौजूद आहे। पाण छोकिरा ॿुधनि पिया, पर साहबा खे चवंदा फला तो जीबू हो, जवाब न ॾिजो, जंगी हिकमत अमली आहे, भले धोखे में रहे, भले धोखे में रहे, जवाब न ॾिजो। जवाब कोन आयो। वरी चवंदो अफ़िल क़ौम इब्न अबी कुहाफ़ा, मुसलमानो तव्हांजे अंदरि अबू कुहाफ़ा जो पुटु अबू बकर आहे, पाण फला तो जीबू, जवाब न ॾिजो। टे दफ़े चए थो अफ़िल क़ौम उमर बिन ख़त्ताब, मुसलमानो तव्हांजे अंदरि उमर बिन ख़त्ताब मौजूद आहे। हाणे हिते हिकिड़ो नुक़्तो आहे, उन दौर जो हिकिड़ो काफ़िर बि ॼाणे थो त अल्लाह जे रसूल खां पोइ मुसलमाननि जा अॻवान अबू बकर ऐं उमर, के ॿिए जो नालो कोन वरिताई, अॻवान अबू बकर ऐं उमर हिकिड़े काफ़िर खे मालूम आहे। जॾहिं जवाब कोन आयो तॾहिं चए थो लॻे थो मरी विया। सैयदना उमर बिन ख़त्ताब जज़्बाती इंसान हो, पर उन खां अॻु में हिकिड़ो नारो हणे थो। नारो हणी छा थो चवे त ओलो हुबल, हुबल बुत जो नालो आहे, असांजो बुत हुबल मथां हुजे, ज़िंदाबाद। वरी चवे थो लनल उज़्ज़ा वला उज़्ज़ा लकुम, उज़्ज़ा देवी जो नालो आहे। चए थो मुसलमानो असांजी देवी आहे उज़्ज़ा, जंहिं असांजी मदद कई आहे, तव्हां वटि का बि देवी उज़्ज़ा कोन्हे। जॾहिं इहे नारा हयाई, अल्लाह जो प्यारो पैगंबर जेको अॻु में साहबा खे चवे पियो त ख़ामोश रहो, जवाब न ॾियो, पर जॾहिं अल्लाह जी तौहीद खे चैलेंज कयो वियो, मुंहिंजो प्यारो पैगंबर ख़ामोश कोन रहे। तंहिंजे करे नुक़्तो यादि रखो, जॾहिं बि अल्लाह जी तौहीद खे चैलेंज कयो वञे, ख़ामोश न रहणु, भले पंहिंजो को छो न हुजे। शिरकिया कम करे थो रद्द करणो आहे, ॿुधाइणो आहे क़ौम खे त कम शिरकिया कयो आहे, के नाराज़ थी पवे परवाह न आहे। अक़ीदे में समझोतो न थींदो, कॾहिं कोन थींदो। प्यारो पैगंबर जेको पहिरियां ई माथ पियो कराए, हाणे फरमाइनि था जवाब ॾियो। पर सहाबा पंहिंजे तरफ़ां नारा ठाहिण वारा कोन हुआ, पंहिंजे तरफ़ां दुरूद ठाहिण वारा कोन हुआ, पंहिंजे तरफ़ां ज़िक्र ठाहिण वारा कोन हुआ। उहे पैरवी कंदा हुआ अल्लाह जे रसूल जी। अल्लाह जो रसूल छा थो असांखे ॿुधाए, चवंदा या रसूलल्लाह ॿुधायो जवाब कीअं ॾियूं। ॾिसो न, इहा इताअत, इहा इत्तिबा रसूल। तव्हां चओ था जवाब ॾियो, पर जवाब कीअं ॾियूं। पाण जवाब ॾियो अल्लाह आला वजल, असांजो रब बुलंद आहे, बुज़ुर्गी वारो आहे। अल्लाह मौलाना वला मौला लकुम, ऐं काफ़िरो अल्लाह असांजो मौला आहे, दोस्त आहे, हिमायती आहे, मददगार आहे। तव्हांजो को मौला कोन्हे, तव्हीं निधड़का आहियो। अल्लाह अकबर। जॾहिं अक़ीदे जो मामिलो आयो, अल्लाह जो नबी ख़ामोश कोन रहियो, ख़ामोश कोन रहिया, ऐं पोइ रब मदद कई। पहिरियां ई सख़्तु नुक़सान पए थो, पर बाद में मुसलमान हावी थी विया। तव्हांजो काफ़िर मके जा भॼी विया, वरना ग़ालिब अचण खां पोइ वरी मग़लूब थियण घणो करे ईअं कोन थींदो आहे। पर मुसलमान ग़ालिब अची विया, काफ़िर भॼी विया। इहा तौहीद जी ताक़त। अल्लाह अकबर। उन खां पोइ ॿियो नुक़्तो, जॾहिं अमलनि जो वारो ईंदो, कहिड़ो अमल उनखे तरजीह ॾिबी, अल्लाह जो नबी तरतीब ॿुधाई। ॿिए नंबर ते पाण उन माण्हू खे चवनि था वतुक़ीमुस सलातल मक्तूबह, तोखे फर्ज़ नमाज क़ाइमु करणी आहे। छो नमाज खां सवाइ
माण्हू मुसलमान आहे कोन। यादि रखी छॾियो मुंहिंजो नुक़्तो। जेके नमाज़ जी अहमियत घटाइनि था न उहे मोमिन कोन्हे। रोज़ा ऐं निमाज़ूं ई पिण चङो कमु न अदाई, ई पिण चङो कमु कोन्हे, मक़सदु आहे ज़िंदगी जो। क़द अफ़लह मन तज़क्का व ज़करा अस्म रब्बिही फसल्ला। तहक़ीक़ उहो माण्हू कामयाब थी वियो जे पंहिंजो पाण खे पाक कयो, जेको पंहिंजे रब जो नालो वठंदो रहियो ऐं नमाज़ पढ़ंदो रहियो। क़द अफ़लहल मोमिनून अल्लज़ीना हुम फ़ी सलातिहिम ख़ाशिऊन। तहक़ीक़ मोमिन कामयाब थी विया जेके नमाज में ख़ुशू ऐं ख़ुदू कनि था। रब चवे थो कामयाबी जो दरवाज़ो आहे नमाज, ऐं शाइर चवे थो ई पिण चङो कमु। ही उहा इबादत आहे जंहिंजे छॾण सां इस्लाम मां ख़ारिज। ऐं को थो चवां, मुंहिंजो रब बि चवे थो, मुंहिंजो प्यारो पैगंबर बि चवे थो। जॾहिं अल्लाह जे रसूल फरमान अची वञे के शाइर जी ॻाल्हि कोन हलंदी, न के इमाम मौलवी जी ॻाल्हि हलंदी। रब जे फरमान जे मुक़ाबले में, प्यारे पैगंबर फरमान जे मुक़ाबले में अल्लाह ताला छा फरमायो? अक़ीमुस सलात वला तकूनू मिनल मुशरिकीन। नमाज क़ाइम करियो, मुशरिकनि मजा न थियो। मालूम छा थियो? नमाज खे तर्क करण वारो मुशरिक थियो वञे। पाण सुगरा फरमाइनि था न, सही मुस्लिम जी हदीस आहे, बैनल अब्दे व बैनल कुफ्र तर्कुस सलात। बाने जे विच में ऐं कुफर जे विच में फ़र्क़ु आहे नमाज छॾणु। नमाज छॾे ॾिनाई कुफर में दाख़िल थी वञे, नमाज छॾे ॾिनाई कुफर में वियो वञे। हत्ता कि तव्हां ॾिसो नमाज छॾण त वॾो गुनाह आहे, सुस्ती करण खे इस्लाम छा चयो आहे? मुनाफ़िक जी निशानी। फ़वैलुल लिल मुसल्लीन। नमाज़िन जे लाइ हलाकत आहे, वैल आहे। अल्लज़ीन हुम अन सलातिहिम साहून। अल्लज़ीन हुम अन सलातिहिम साहून। जेके पंहिंजी नमाज़नि जे बारे में गाफ़िल आहिनि, सुस्ती कनि था, इन नमाज़िन जे लाइ वैल आहे। त वही सोचियो छॾणु केॾो वॾो गुनाह हूंदो जॾहिं सुस्ती करण जे वारनि जे लाइ वैल आहे। पाण सुगरा फरमाइनि था, कुरान में अल्लाह फरमायो मुनाफ़िक जी हिकिड़ी निशानी आहे सुस्ती करण नमाज़ में। अज़ान आई, अञा दुकान ते वेठो आहे, ग्राहक आहिनि, जॾहिं वांदो थींदुसि तंहिंखां पोइ नमाज़ पढ़ंदुसि। पोइ आदत बनाई आहे न। जमात जो टाइम मुक़ररु आहे 3:45, ख़बर आहे 3:45 विची नमाज़ पढ़ंदा, पर हींअर त ग्राहक वेठा आहिनि। अदा नमाज़ त पोइ बि मिली वेंदी, पर ग्राहक वरी कोन मिलंदो। हीअ असांजो ईमान आहे। पोइ छा थींदो आहे? विची नमाज़ तर्क करे छॾींदा आहिनि। पोइ आदत बनाए छॾी अथनि रोज़ाने ॿी जमात। इहो आदत बनाइण नापसंदीदा कंदा। मञूं था ॿी जमात जो जवाज़ आहे, पर आदत कोन्हे बनाइणी। टाइम मुक़ररु आहे जमात जो, तव्हांखे पहुचणो आहे। कुरान में अल्लाह छा फरमायो? रिजालुन ला तुलहीहिम तिजारतुन वला बैउन अन ज़िक्रिल्लाह। मोमिन त उहे आहिनि जिन खे तिजारत ऐं सौदो अल्लाह जे ज़िक्र खां गाफ़िल कोन थो करे। बल्कि सैयदा आयशा जी ॿुधाईंदो हलां हदीस चवे थी, जॾहिं अज़ान ईंदी हुई पान सगोरा ईअं थी वेंदा हुआ ॼण असांखे सुञाणंदा ई न हुजनि, ॼण असांखे सुञाणंदा ई न हुजनि। छो त हाणे सॾु कंहिंजे तरफ़ां थियो आहे? रब्बुल आलमीन जे तरफ़ां, परवरदिगार जे तरफ़ां। हाणे सभिनी खे छॾे ॾिबो, हाणे अल्लाह जे घर ॾांहुं हलिबो। तकड़ कबी, कोशिश कबी पहिरीं सफ़ में पहुची वञूं, पर असां ईंदा आहियूं उहो आख़िरी सफ़र जे अंदरि। छो जो अमली तौर ते असांजो क़यामत ते या पैगंबर जे फरमान ते सचो ईमान कोन्हे। अमली तौर ते ऐं हिकिड़ो मिसाल जेकॾहिं तव्हांखे ॾेई ॿुधायां त तव्हां सम्झी वेंदा हलिया। जेकॾहिं ऐलान थी वञे इंतिज़ामिया जे तरफ़ां त बाबा जेको माण्हू जुमे जे ॾींहुं ख़ुतबे शुरू थियण खां अॻु में अची पए थो, उनखे 40,000 या 50,000 इनाम ॾींदासूं हर हफ़्ते। तव्हां सम्झो था त जॻह मिलंदी मस्जिद में? जेका क़ौम 10,000 ते धूड़ पई पाए ॾींहं राति, उहा क़ौम ऐलान थी वञे त 50,000 मिलंदा,
ओ बाहर ताईं लाइनूं हूंदियूं, आया कोन्हे? पुछो वजह ज़मीर खां। 50,000 जो ऐलान थिए मस्जिद में जगह मिलंदी, तुंहिंजा ये 50,000 टके जी हैसियत बि कोन था रखनि जेको रब सवाब ॾियण वारो आहे। पर असांखे अल्लाह ते ईमान कोन्हे सही, न रब जे फरमान ते ईमान आहे। जेकॾहिं रब जे फरमान ते ईमान हुजे, अज़ान मिलण खां अॻु में पहुची वञो। हा, इहो सवाब तॾहिं असांजे साम्हूं ज़ाहिर थींदो जॾहिं क़यामत क़ाइमु थींदी, पोइ हथ हणंदासूं। काश इहो वक़्तु न विञायूं हा, पर पोइ कुझु कोन मिलंदो आहे। दा हीअ टाइम आहे, पाण सगोरा फरमाईंदा जेको पहिरीं घड़ी में पए थो उठ जी कुर्बानी जो सवाब। अल्लाह अकबर, अरे जहिड़ो तेड़ो 2.5 लख जो आहे, पर पाण खे अहसासु आहे छो त सवाब ग़ैब जे परदे में आहे। असांजो सही माना जे अंदरि ग़ैब ते ईमान आहे बि कोन, रुगो ज़बान सां चऊं था। सही माना जे अंदरि कोन्हे। सही माना जे अंदरि हुजे हा त रब जे फरमान ते, पैगंबर जे फरमान ते अव्वल टाइम ते पहुचूं आहे। हा, माण्हुनि जे चवण ते अञा यकीन रखूं था। जिन मिसाल पेश करे चुको आहियां, रुगो ऐलान थी वञे, को वॾेरो ऐलान करे सेठ करे अॻे हफ़्ते 50,000 रुपया ॾींदुसि, जेको सभ खां पहिरीं अची पहुचंदो। ॾिसो माण्हू फजर निमाज़ खां पोइ अची बीह रहंदा, फजर निमाज़ खां पोइ अची वही सोचूं असीं किथे पहुतल आहियूं। कि अल्लाह जो कमु आहे कि मौलवी जो त कोन्हे यार, छा के मौलवी जो आहे? पाण सगोरा फरमाइनि था तोखे 5 वक़्त निमाज़ पाबंदी सां क़ाइमु करणी पवंदी, हिकिड़ो वक़्तु कोन्हे छॾणो। मन तरक सलात मुतअम्मिदन फ़क़द कफ़र जिहारन। शेख अलबानी सही तरगीब तरीब जे अंदरि रिवायत आंदी, सही सनद सां पाण सगोरा फरमाइनि था जे ॼाणी वाणी नमाज़ छॾे ॾिनी, उन पधरो कुफर कयो, ज़ाहिर कुफर कयो। बल्कि 5 वक़्त ते छा, सही बुखारी हदीस आहे, मन तरक सलातल असर फ़क़द हबित अमलुहु। जे विची नमाज़ छॾे ॾिनी, उनजा अमल चट थी विया, तबाह थी विया। हिकिड़ी विची नमाज़, असां घणियूं नमाज़ूं छॾियूं आहिनि, घणियूं नमाज़ूं, हिकिड़ी विची नमाज़ बुखारी जी रिवायत आहे। बल्कि साहबा खे केतिरी मोहबत हूंदी हुई, काफ़िर बि ॼाणंदा हुआ विची नमाज़ सां, काफ़िरनि खे बि ख़बर हुई। सही मुस्लिम जी रिवायत आहे, हिकिड़े दफ़े काफ़िरनि पुरामर थियो त मुसलमाननि ते हमलो करणो आहे, पर अहिड़े टाइम ते हमलो करियूं गाफ़िल हुजनि, पाण में मशवरो कनि था केॾी महिल हमलो करियूं। हिकिड़े पोढ़े मशवरो ॾिनो कि मुंहिंजो मशवरो आहे जॾहिं विची निमाज़ जो टाइम थिए तॾहिं हली पाण हमलो कयूं। पोइ काफ़िर छा थो चवे उन जा लफ़्ज़, त्या विची निमाज़ मुसलमाननि खे माल ऐं औलाद खां वधीक प्यारी आहे। अल्लाह अकबर, दुश्मन जी गवाही। अल फज़लो मा शाहिदत बिल आदाउ, अरबी में चवंदा आहिनि फज़ीलत इन्हे में आहे जो दुश्मन बि गवाही ॾे। दुश्मन छा थो चवे, या विची नमाज़ मुसलमाननि खे माल ऐं औलाद खां वधीक प्यारी आहे। सैयदा आयशा रज़ी अल्लाह अन्हा घरवारी आहे, घर जो हाल जेतिरे क़दर घरवारी ॼाणंदी ॿिए खे ख़बर कोन पवंदी। कंहिं पुछियो त उम्मुल मोमिनीन पाण सगोरा पोइ राति तहजुद लाइ केॾी महिल उथंदा हुआ, जीअं कुकड़ बांग ॾींदो, पर चवे थी वसब, ख़ाली उथंदा कोन हुआ, टप ॾेई उथंदा हुआ, का सुस्ती न। वसब जी माना टप ॾेई उथण, टप ॾेई उथंदा हुआ, का सुस्ती कोन कंदा हुआ, फौरन उथी नमाज़ पढ़ंदा हुआ, अल्लाह खे यादि कंदा हुआ। अॼु 5 वक़्त नमाज़ जी पाबंदी आहे पाण वटि, अल्लाह मस्जिदूं वीरान लॻी पयूं आहिनि। हा, बाज़ारियूं आबाद आहिनि, दरगाहूं आबाद आहिनि, उते माण्हुनि जा मेड़ आहिनि, मलाखणनि ते आहिनि, मेलनि ते आहिनि, ऐं अल्लाह जा घर जेके आहिनि से गैर आबाद। वही सोचो, नमाज जहिड़ी इबादत जंहिंजे बारे में क़ुरान करीम 100 दफ़ा चयो आहे, 100 दफ़ा नमाज जी अहमियत जो ज़िक्र क़ुरान में थियो आहे। बल्कि क़ुरान हिकु जॻह ते फरमाई, सूरह मरियम जे अंदरि अल्लाह ताला पहिरीं ज़िक्र कयो नेक इंसाननि जो, अंबिया किराम जो, बाद में छा फरमाई, फ़ख़लफ़ मिन बादिहिम ख़ल्फ़ुन अज़ाउस सलात वत्तबउ शहवात
अल्लाह ताला फरमाए तो नेक इंसान गुज़ारे विया, उन जी जाइ ते नालायक आया, ना खल्फ आया, उन्हनि ॿ कम कया जंहिंजे करे जहन्नम रसीद थींदा, गुमराही जो मोह ॾिसंदा। कहिड़ा उन्हनि कम कया? अज़ाउस सलात, नमाज़नि खे ज़ाया करे छॾिया। उन्हनि कहिड़ो कमु कयो? नमाज़नि खे ज़ाया करे छॾिया। हिते इमाम शौकानी जेको अज़ीम मानद आलिम मुफ़स्सिर क़ुरान आहे, फ़तहुल क़दीर उन जो तफ़सीर मशहूर आहे पूरी दुनिया जे अंदरि, लिखे थो त मुसलमानो इन आयत ते गौर करियो। अल्लाह ईअं कोन चयो तरकुस सलात, नमाज़ छॾे ॾिनऊं, न, रब छा चयो? अज़ाउस सलात, नमाज़नि खे ज़ाया कयऊं। ज़ाया करण जी माना छा आहे? रब ज़ाया करण जो लफ़्ज़ इस्तेमालु कयो आहे। ज़ाया करण जी माना आहे अव्वल टाइम खे छॾे देर सां नमाज़ पढ़णु, जेॾी महिल टाइम मिले, माना ज़ाया करे छॾिया। जमात खे छॾे अकेले नमाज़ पढ़णु, माना नमाज खे ज़ाया करे छॾिया। सुकून वारी नमाज छॾे ठुंगन वारी नमाज पढ़णु, नमाज खे ज़ाया करे छॾिया। ऐं चौथी शइ, प्यारे पैगंबर जे मसनून तरीक़े खे छॾे उम्मतिन जे तरीक़े खे वठे, उन बि नमाज खे ज़ाया करे छॾियो। ही चार ॻाल्हियूं आहिनि ज़ाया थियण में। देर सां पढ़णु, जमात छॾे पढ़णु, तकड़ी नमाज पढ़णु, प्यारे पैगंबर जो तरीक़ो छॾे पंहिंजे तरीक़े मुताबिक़ नमाज अदा करणु, गोया नमाज खे ज़ाया करे छॾिया। ऐं ॿियो कमु कहिड़ो कयाऊं? वतबो शहवात, पंहिंजे ख़्वाहिशनि जे पुठियां लॻा। जेके शयूं वणनि थियूं, शहवाती माना जेके शयूं माण्हू खे वणनि, नफ़्स खे। अॼु पाण खे मोबाइल बि वणे थो न, राति जो 2-3 बजे ताईं हमरा मोबाइल खोलियो वेठा आहिनि। ऐं छा मोबाइल ते सभु सुठियूं शयूं आहिनि? मञूं था सुठियूं शयूं आहिनि, पर उहे थोरियूं आहिनि। अक्सर गंद आहे, बेहयाई आहे, फहाशी आहे, इल्ज़ाम तराशी आहे, कूड़ आहिनि, उहो सॼी राति वेठो ॾिसे। हाणे दिलि ते असरात छा थींदा? तौफ़ीक़ मिलंदी फजर नमाज़ जी। यादि रखी छॾियो मुंहिंजो नुक़्तो, गुनाह कंदो, गुनाह तव्हां खां हिकिड़ो बि थियो, वरी तव्हांखे ॿिए गुनाह जे लाइ आसानी पैदा थी वेंदी ऐं नेकी जी तौफ़ीक़ खसिजी वेंदी। नेकी जी तौफ़ीक़ खसिजी वेंदी, ॿियो गुनाह आसान थी वेंदो। नेकी कंदो, वरी नेकी आसान थी वेंदी, ॿी नेकी आसान थी वेंदी, गुनाह खां परे थी वेंदो। नेकी जो बसर आहे, बुराई जो बसर आहे। नेकी नेकी खे छिके थी ऐं गुनाह गुनाह खे छिके थो। अल्लाह जे रसूल छो मने कई आहे उम्मत खे त इशा खां पोइ कचहरियूं न करियो, जल्दी सुम्ही पओ। हीअ सियारे जी हेॾी वॾी राति आहे, असीं जेके 10 बजे सुम्ही पऊं, आराम सां 4 बजे 5 बजे उथी सघूं था। 7 कलाक निंड बि काफ़ी आहे, बल्कि बादो का 6 कलाक बि काफ़ी आहे। पर असीं 2 बजे सुम्हण वारा, मूंखे ॿुधायो छा उथंदासीं फजर नमाज़ ते? ख़्वाहिशनि जे पुठियां आहियूं न। दुकान ते ग्राहक हींअर सीज़न आहे, दुकान कोन छॾींदो, जमात हली वञे परवाह न आहे। माना शहवात ते पुठियां आहियूं न, दुनिया जे पुठियां आहियूं, जेके शयूं वणनि थियूं। अल्लाह ताला फरमाए थो, इहे 2 कम उन्हनि कया जंहिंजे करे उहे जहन्नम रसीद थिया, उन्हनि गुमराही जो मोह ॾिठो। 3 नंबर ते पाण फरमाइनि था, ज़कातल मफ़रूज़, तोखे ज़कात जेका फर्ज़ आहे सा अदा करणी पवंदी। अॼु घणा मुस्लमान जेके ज़कात ॾियनि था, घणा आहिनि? कॾहिं वापारी खे सोचियो त मुंहिंजे दुकान में सामान केतिरो पियो आहे? कॾहिं के दौलतमंद सोचियो त मुंहिंजे घर में सोन केतिरो आहे? घरवारी खे सोन केतिरो पातल आहे? मुंहिंजो फसल साल ते केतिरो लहे थो? माफ़ कजो, असां वटि ज़कात जो तक़रीबन ईअं चंद माण्हू नेक आहिनि जेके ॾियनि था हिसाब करे, वरना ज़कात जो पाण ते रवाज ई कोन रहियो आहे। पोइ छो त अज़ाब अचनि था, कॾहिं बरसातूं तूफ़ान, कॾहिं वरी ख़ुश्क साली, फसल तबाह थी वञे, पर अखियूं कोन था पचियूं। छा तव्हांखे शरीयत तलब कयो आहे? 20 मण ते हिकिड़ो मण उशर चइबो आहे, असल में निस्फ़ उशर आहे, पर उशर जो लफ़्ज़ राइज थी वियो आहे। उशर जी माना 200, पाण ॾियूं था 5%, जेके निस्फ़ उशर चइबो आहे पाण वारी ज़मीन ते, जिते ढल बा ॿिया इख़राजात आहिनि, 20 मण ते हिकिड़ो मण ॾियण लाइ तयारु कोन्हे।
लख ते 2500 ज़कात ॾियण लाइ तयारु कोन्हे। केतिरा प्लाट वठी छॾिया आहिनि विकिरे जे लाइ। इहो प्लाट जेको तो विकिरे लाइ रखियो आहे, हर साल तोखे ज़कात ॾियणी आहे। हिकिड़ो प्लाट उहो जेको तो पंहिंजे ज़ाती इस्तेमाल लाइ रखियो आहे, त घर ठाराईंदुसि, उन ते ज़कात कोन्हे। पर रखियो अथई त विकिरो कंदुसि, हर साल तोखे ज़कात ॾियणी आहे। ऐं ज़कात बि पुराणे साल मुताबिक़ न। तो प्लाट वरितो 6 लख में, हर साल 6 लख जी ज़कात ॾी न अदा। बाज़ार में जेका हींअर क़ीमत आहे, जेकॾहिं 10 लख क़ीमत आहे, 10 लख जी ज़कात ॾींदे, 6 लख जी न। वही सोचो, दुकानदार सामान रखियो वेठो आहे, केतिरो सामान लखनि जो पियो आहे। शरीयत तव्हां खां छा थी तलब करे? 2.5 सैकड़ो ॾियण लाइ तयारु कोन्हे। ऐं यकीन ॼाणो, जेकॾहिं ज़कात असीं सही माना जे अंदरि कढूं न, हिकु त रब तव्हांजी मिल्कियत में इज़ाफ़ो कंदो, बरकत कंदो। ज़काती माना छा आहे? ज़कात लफ़्ज़ जी अरबी में 2 माना आहिनि। हिकु पाकाई, तव्हां पंहिंजी आमदनी खे पाक करियो था। ॿियो इज़ाफ़ो, ॿियो आहे इज़ाफ़ो। ज़कात अदा कंदो अल्लाह खे राज़ी करण जी नियत सां, रब इज़ाफ़ो कंदो। अचण वारियूं ख़बर केतिरियूं मुसीबतूं दूर थी वेंदियूं जेके तव्हांखे मालूम न आहे। पर ओचितूं मुसीबतूं अचनि थियूं, पोइ अखि पटियूं था। ठका थी वियो, एक्सीडेंट, खजी वियो कराची आगा खान, डॉक्टर चवंदा 10 लख रुपया पहिरीं रख। हार्ट अटैक थियो, खणी विया ताबा हॉस्पिटल, बाबा 10 लख पहिरीं रख। हाणे सो पैसा कींदो ॾे? पिनी बि ॾींदो न। पर जेकॾहिं तूं अल्लाह जो हुकुम मञींदे, अॻ में ॾींहां, त शायदि रब तोखे मुसीबत खां बचाए वठे। या मुसीबत ई कोन अचे। छो त अल्लाह जे नबी जो फरमान आहे, सदक़तु सिर्र तुतफ़िउ ग़ज़ब रब। पाण फरमाईंदा, जॾहिं माण्हू लिक में सदको कंदो आहे, कंहिंखे ख़बर न पवे, सिर्फ़ु ॾियण वारे खे ख़बर पवे, लिक जेतिरी बि करे दुनिया खे न ॾेखारे। पाण फरमाईंदा, जॾहिं लिक में सदको कंदो आहे, अल्लाह जी जेका मथसि कावड़ हूंदी आहे, संदसि गुनाहनि जे करे उहा कावड़ थधी थी वेंदी आहे। सदको हुनखे विसाए छॾींदो आहे। एतिरे क़दर सदके जूं बरकतूं आहिनि। ज़कात फर्ज़ आहे। चौथे नंबर ते पाण फरमाईंदा, तसूम रमज़ान, तोखे रमज़ान जा रोज़ा रखणा आहिनि। रमज़ान जो महीनो अचे पियो, भरारो महीनो अचे पियो, ऐं हाणे त वरी रब्बुल आलमीन अञा बि तव्हां ते हुज्जत पूरी पियो करे। ईंदड़ 15 साल रमज़ान सियारे में हूंदो। 15 साल, केरु जीए केरु मरे। पर आसानी त ॾिसो न, मार्च जी 11 तारीख़ थधो महीनो, अॻे साल वरी फेब्रुवरी जे अंदरि अची वेंदो। मार्च बि थधो, फेब्रुवरी बि थधो, जनवरी जो महीनो बि थधो, दिसंबर जो बि थधो, नवंबर जो बि थधो। 15 साल तव्हांजो रमज़ान सियारे जे अंदरि। पर असां ॾिठो आहे, मुशाहिदो आहे, जेके रमज़ान में गर्मी में बि रोज़ा नथा रखनि, से सियारे में बि कोन था रखनि। ॻाल्हि साॻी आहे। उहे ई माण्हू वीचारा रखनि था जेके ऊन्हारे में रखनि था। जेके ऊन्हारे में रोज़ा रखनि था, से ई सियारे में रखनि था। हदीस में आहिनि, असौम फिश शित्ताए, फिश जेको सियारे जो रोज़ो आहे, अल गरीमतुल बारिदा, इहो त लुट जो माल आहे, मुफ़्त जो माल आहे। न उञ, न बुख, न थकावट। 12 कलाक जो रोज़ो तव्हांखे सवाब साॻियो। अल्लाह, वही सोचो केॾी अल्लाह जी महिरबानी आहे। उहो रमज़ान जो भला महीनो अचण वारो। हींअर सां पको इरादो करे छॾियो त मुंहिंजा रब रोज़ा रखंदासीं, ऐं पोइ अल्लाह तौफ़ीक़ ॾींदो। दिलि में चोर आहे, अल्लाह तौफ़ीक़ कोन ॾींदो। सचो माना इरादो आहे, रब तौफ़ीक़ ॾींदो बिल्कुलु। जॾहिं 4 ॻाल्हियूं अल्लाह जे रसूल ॿुधायूं, उन माण्हू छा चयो? आहे ॿारहाड़ी जो माण्हू, पर जुमिलो कहिड़ो थो चवे? अॼु तुंहिंजो PhD, MBBS, चार्टर्ड अकाउंटेंट, बी इंजीनियर, उन जाहिल खे दीन सम्झ में कोन आयो, हुन आराबी खे सम्झ में अची वियो। उन छा चयो? वल्लज़ी नफ़्सी बियदिही ला अज़ीदु अला हाज़ा शयअन वला अनकुसु मिन्हु। उन रब जो कसम जंहिंजे हथ में मुंहिंजी जान आहे, ऐं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेके ॻाल्हियूं तव्हां मूंखे ॿुधायूं आहिनि, न इन में इज़ाफ़ो कंदुसि, न इन मां घटाईंदुसि। तो त दीन जो हुलियो ई बिगाड़े छॾियो आहे, इज़ाफ़ा करे करे। ही ॿारहाड़ी जो माण्हू छा थो चवे? न इज़ाफ़ो न कमी।
उहे माण्हू अमल करण जा शाइक़ो हुआ। ॻाल्हियूं ॿुधी बीठो कोन, रवानो थियो, हाणे अमल करणो आहे। जॾहिं पुठेरो थियो, अल्लाह जे रसूल साहबा खे चयो, मन सरहु अन यंजुर इला रजुलिन मिन आलिल जन्नत फलयंजुर इला हादा। अवां मां जेके पसंदि हुजे इहा ॻाल्हि, तव्हां दुनिया में जन्नती खे ॾिसां, उनखे घुर्जे हिन माण्हू खे ॾिसे। हीउ जेको वञे पियो इहो जन्नती आहे। कंहिं चयो? मुहम्मद रसूलुल्लाह। अञा अमल हुन कयो कोन्हे, सिर्फ़ु ॻाल्हि करे रवानो थियो आहे, पर रसूल जी ॻाल्हि कयई। जेके ॻाल्हियूं तव्हां ॿुधायूं आहिनि, न उन में इज़ाफ़ो कंदुसि न कमी कंदुसि। अल्लाह जे नबी फरमायो हीअ जन्नती। त दोस्तो, अल्लाह ताला मौक़ो असांखे ॾिनो आहे, ज़िंदगी मुख़्तसर आहे, उनजो क़दुरु करियूं। अल्लाह ताला असांखे तौहीद सम्झण जी तौफ़ीक़ अता फरमाए, शिरक जी हर क़िस्म खां बचाए, नमाज़नि जी पाबंदी तौफ़ीक़ अता फरमाए, रब्बुल आलमीन ज़कात ऐं सदक़ात ॾियण जी तौफ़ीक़ अता फरमाए, रमज़ान जा रोज़ा अल्लाह असांखे ईमान ऐं इत्तिसाब जी हालत में रखण जी तौफ़ीक़ अता फरमाए। रब्बुल आलमीन जिन दोस्तनि खे दौलत ॾिनी आहे, उन्हनि खे हज ऐं उमरा करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। व आख़िरु दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।